Studios. You are watching 4 PM Bulletin. सिंध में अॼु खां नंढियूं वॾियूं बाज़ारूं राति 9 वॻे बंदि कयूं वेंदियूं। सिंध सरकार बिजली बचाइण जे लाइ कारोबारी वक़्तु तब्दील करण जो नोटिफिकेशन जारी करे छॾियो। राति 9 वॻे खां पोइ कारोबारी सरगर्मियुनि ते 1 महीने जे लाइ पाबंदी लागू। बाज़ारूं दुकान ऐं शॉपिंग मॉल्स राति 9 वॻे बंदि थी वेंदा। होटल ऐं रेस्टोरेंट्स 11 वॻे बंदि कया वेंदा। शादी हाल ऐं शादी तक़रीबूं रुॻो 10:30 वॻे ताईं करण जी इजाज़त। पेट्रोल पंप्स, CNG स्टेशन्स, मेडिकल स्टोर्स, बेकरीज़ ऐं खीर जा दुकान पाबंदीअ खां आजा करार। जबरी गुमशुदगियुनि जो ज़िम्मेवार कंहिंखे करार ॾियूं या वरी ॿुधाए छॾियो त हिते रियासत अंदरि रियासत क़ाइमु थियल आहे। इस्लामाबाद हाई कोर्ट जा गुम थियल शहरनि जे बाज़ियाब न थियण ख़िलाफ़ दरख़्वास्तुनि ते ॿुधणीअ दौरान रिमार्क्स। अटॉर्नी जनरल अदालत खे आगाही ॾींदे चयो त लापता माण्हुनि जे मामले ते कमेटी जोड़ी वई आहे। जांच एजेंसीज़ बि कोशिशि कनि पियूं। चीफ जस्टिस अतर मिनल्ला रिमार्क्स ॾींदे चयो त कमेटीज़ में न फसायो, इहो ॿुधायो त अदालती हुकूम ते अमल थियो या न। अञा बि माण्हू खंभिजी रहिया आहिनि पर केर बि पुछण वारो नाहे। छा सुठो लॻंदो त हीअ अदालत चीफ एग्ज़ेक्टिव खे समन जारी करे? बचाव जो वज़ीर कंहिंजे मातहत आहे या वज़ीर आज़म ॿुधाए छॾे त हू बेवस आहे? जेकॾहिं वज़ीर आज़म बेवस नाहे त आइन खेसि ज़िम्मेवार करार ॾिए थो। फेटफ तरफ़ां ग्रे लिस्ट बाबति मुल्कनि जी हैसियत जो ऐलान अॼु कयो वेंदो। पाकिस्तान जो नालो फेटफ जी ग्रे लिस्ट मां निकिरण जा इम्कान। हुकूमती अमलदारनि जो चवणु आहे त हेल ताईं मिलियल इतलाउनि मां लॻे थो त हिन भेरे मामिलो पाकिस्तान जे हक़ में ईंदो। ग्रे लिस्ट मां निकिरण बावजूदि मामला तइ थियण में 7 खां 8 महीना घुर्बल हूंदा। परॾेही मामलनि जी मुमलिकती वज़ीर हिना रब्बानी खर चयो आहे त बर्लिन में फेटफ जी प्लेनरी मीटिंग जारी आहे। अॼु शाम बाज़ाब्ता नतीजनि जो ऐलान थी वेंदो। फेटफ बाबति अंदाज़नि ते ॿधल रिपोर्टिंग न कई वञे। नाणे बाबति मुमलिकती वज़ीर आयशा गौस पाशा चयो आहे त फेटफ जे शर्तुनि ते पूरो लहण जे लाइ घणी महिनत कई अथऊं। घणनि शर्तुनि ते अॻ भराई ॾेखारी अथऊं। फेटफ जी टीम जल्द पाकिस्तान जो दौरो कंदी। उमेद आहे त पाकिस्तान जल्द ग्रे लिस्ट मां निकिरी वेंदो। गरीबन की खबरदार वठो गरीबन जो को असास न आहे। जीअं पेट्रोल महांगो थियो आहे, हर चीज़ महांगी थींदी आहे। असीं गरीब माण्हू जेके आहियूं मतलब बेवस बणिजी विया आहियूं। जेकर 8 घर या बाकी 4,000 में की खाइनि या तो खुदकुशन कयूं। मजदूर काथो पेट पाले खंड तव्हां ॾिसो केॾी महांगाई आहे। गिह ॾिसो, गिह जंहिंमें 300 रुपया 700 रुपया थियो, एॾी महांगाई थियो। असां गवर्नमेंट खां इहो मुतालबो कयूं था त असांखे रेट लथा वञनि। पेट्रोल ऐं डीज़ल जे अघनि में ॻाटे टोड़ वाध सां गाॾियुनि जा भाड़ा तोड़े आम भापे ॾियूं शयूं महांगियूं। अवाम पेट्रोल महांगो थियण ख़िलाफ़ सरापा एहतजाज बणियल। लाड़कानो, टनो मोहम्मद ख़ान, फैज़गंज, जाती ऐं बाडर सूधो मुख़्तलिफ़ शहरनि में मुज़ाहिरा। मोरो में रिक्शा ड्राइवर रस्तनि ते निकिरी आया। नौशहरो फिरोज़ में वकील बिरादरी जो पेट्रोल जे अघनि में वाध ख़िलाफ़ एहतजाज। मुज़ाहिरीन जो चवणु आहे त पेट्रोल ऐं डीज़ल जे अघनि में वाध सां हर शइ महांगी थी वई आहे। हुकुमरान महांगाई सटियल अवाम खे रिलीफ ॾियण बदिरां आए ॾींहुं महांगाई कनि था। पेट्रोल ऐं डीज़ल जे अघनि में ॻाटे टोड़ वाध फौरी वापसि वठण जो मुतालबो। क़ौमी असम्बलीअ में पाणी ऐं बिजलीअ जे बहिरान ते बहस दौरान सिंध जो पाणी चोरी थियण ख़िलाफ़ जांच कराइण जो मुतालबो। GDA MNA डॉक्टर फहमीदा मिर्ज़ा चयो आहे त सिंध में पाणी ऐं बिजली जी बंदिश सबबि क़यामत बर्पा थी वई आहे। माण्हू महांगाई सबबि ख़ुदकुशियूं करण ते मजबूर आहिनि।
हुकुमराननि पंहिंजी दावाउनि उबतड़ पेट्रोल ऐं डीज़ल महांगो करे छॾियो। GDMNA पेट्रोल कार्ड वापसि करे छॾियो आहे। उमीद त वज़ीर पेट्रोल कार्ड वापसि कंदा। हू पाण पेट्रोल जो ख़र्च भरे सघनि था। MNA नूर आलम ख़ान चयो आहे त हू गाॾीअ में पंहिंजे ख़र्च ते पेट्रोल भराईंदो आहे। काश हेलीकॉप्टर ते चढ़ी जलसनि में वेंदड़ लीडर्स खे बि अहसासु थिए। बटाकू हणंदड़ मिफ्ताह इस्माइल असेंबलीअ में छो नथो अचे? IMF सां को नओं मुआइदो थियो आहे त पार्लियामेंट में पेश कयो वञे। हेॾी वॾी काबीना हुजण बावजूदि हिकु बि वज़ीर सेनेट में मौजूदु नाहे। सेनेटर रज़ा रब्बानी सेनेट में वज़ीरनि जी गैरहाज़िरी ते काविड़जी पियो। एहतिजाज तौरु बजट ते तक़रीर करण खां इनकार। पीपल्स पार्टी सेनेटर रज़ा